नमस्ते, राम राम, जय जोहार, आरजे मनिका के जम्मो झन ला प्रणाम। अउ हाँ, हमर सियान मनखे मन ला पाए लगो। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, हमन हर बार एक नवा कलाकार से मुलाकात करथन। ये दरी जेन कलाकार ले मिलने वाले हन, वो कलाकार के संग खास बात ये है कि अभी 18 अक्टूबर के ओखर पिक्चर अवैया है। ये पिक्चर के नाम है बाली फूल। तो भाई, ये कलाकार के नाम मैं आप मन ला बता देता हूँ। एमन वैसे तो भास्कर के नाम ले जाने जाथे, फेर एखर असली नाम है भीख राय साहू जी। तो आप मन के स्वागत है हमारे कार्यक्रम में। तो संगवारी हो, आज एखर ले गोठबात करबो बचपन ले 55 तक। तो चलो एखर मन ले गोठबात शुरू करथन। तो जैसे आप मन ला पता है, हम शुरू कहाँ ले करथन? बचपन ले करथन ना। तो भाई, सबले पहले ये बताओ कि बचपन में शरारत तो सबे झन करथे। हाँ। तो आप मन कौन प्रकार के शरारत करत रहे हो? बचपन में तो वैसे काकरो झोला ला स्कूल में लुका देना, तो और कुछ ऐसे टाइप के पेन ला, तो यही शरारत चलत रहिस बचपन। माने संगवारी मन ला परेशान करत रहे हो। हाँ, बचपन में ही। अच्छा, जैसे फिल्म जेन करे हो अभी आप मन, हाँ? हाँ। एखर विषय में तो हमन बात करबो, फिर फिल्म लाइन ले जुड़ाव कैसे होइस, ये विषय में बता। फिल्म लाइन में जुड़ाव ना, मैं ना बचपन से वैसे कलाकारी के शौक रहिस हे। तो मोर पढ़ाई चलते रहिस हे, तो मैं हा रंगमंच, अपन जो रामलीला होथे गाँव में ना, तो रामलीला में ना छोटे छोटे पार्ट लेत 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 बड़े रोल करत करत, राम के रोल, शिशुपाल के रोल, बब्रुवाहन के रोल करत करत काफ़ी एक्टिंग में अनुभव होइस हे रंगमंच। ओकर बाद में 2003 से ना इंदिरा स्वास्थ्य मितानिन कार्यक्रम, जो कला जत्था होथे स्वास्थ्य विभाग से, तो कला जत्था में ना मैं हा गाँव गाँव जाके नुक्कड़ नाटक के माध्यम से नहीं, संदेश, स्वास्थ्य संदेश बताओ। तो ओकर बाद एचआईवी एड्स के प्रोग्राम में गए, कुष्ठ में, मलेरिया में, डायरिया है, फलेरिया, ऐसे करत करत लगभग 18-20 साल हो गए लगातार। अभी आखिरी तंबाकू नियंत्रण नशा मुक्ति अभियान के अंतर्गत कैंसर के बारे में कोरोना काल के पहली एक कार्यक्रम में निकले रहे। तो इसने कलाकारी में नुक्कड़ नाटक के माध्यम से गाँव गाँव में जाके स्वास्थ्य संदेश बतात हूँ। तो यही दरमियान में मैं हा छत्तीसगढ़ी अभिनय में काम करत गए, थोड़ा थोड़ा पिक्चर में लग गई, जैसे जोहार छत्तीसगढ़ में काम करत थोड़ा, और ओकर बाद जैसे अगर पता चलिस तो मैं ऑडिशन दे बाली फूल welcome to Bastar के, तो एमे सिलेक्शन होइस हे। तो एमे मैं हा जो हीरोइन है हेमा शुक्ला, ओकर भाई के रोल करे। संगवारी हो, ये हमर जेन संगी है भास्कर जी, एमन बड़ सुग्घर बात कहिन कि भाई एमन हा बचपन ले ये चीज़ के शुरुआत करिन। अभी देखो, गाँव म रामलीला कतका फेमस रहिथे, आप मन तो जानत हो। फिर रामलीला जब होथे तो ओमा हर चीज़ के प्रयास कर करके मनखे हा छोटे ले बड़े रोल तक पहुँच गए। तो भाई ऐसे है भास्कर जी कि मंच अउ कैमरा दोनों अलग-अलग चीज़ होथे। तो मंच ऊपर का आपके अनुभव रहिस, तो पहली बार जब कैमरा ला फेस करे हो तो आपके का अनुभव रहिस? हाँ, रंगमंच जो है वो एक्टिंग में हमन ना थोड़ा से ओवर करे पड़थे। बाकी हमर जो दर्शक रथे ना, वो दूर दूर बैठे रथे, तो हमला दर्शक ला दिखाना है तो थोड़ा से ओवर एक्टिंग करथे। लेकिन कैमरा में वैसे नहीं होय, कैमरा में एक नेचुरल एक्टिंग करे पड़थे। काहे कैमरा क्लोज कैमरा लगथे तो ओवर एक्टिंग पता नहीं चलना चाहिए, नॉर्मल एक्टिंग करे लगथे, तो ये सब फर्क है। और रंगमंच में हम कर चुके हैं ना, तो ओकर से का होथे, हमला कैमरा फेस करे में तकलीफ नहीं है। अच्छा, अब आथन आपके अवैया फिल्म पर। काबर कि देखो संगवारी हो, अभी 18 अक्टूबर के फिल्म अवैया है बाली फूल welcome to Bastar, जेखर निर्माता हवय अजय अग्रवाल जी और निर्देशक ही पुनीत सोनकर जी। त इसे है भास्कर जी कि ये फिल्म ले आपके जुड़ाव होइस ऑडिशन के जरिए ना, तो अब ये बताओ भाई, बस्तर में शूटिंग करके का अनुभव रहिस हे आपके? बस्तर में हमन ह शूटिंग करेन ना, तो वहाँ तो मैं शायद पहली बार गए रहे जगदलपुर। पहली बार फिल्म के जरिए मोला वहाँ देखे ल मिलिस। वहाँ के काफ़ी सारा है, जैसे चित्रकूट है, कंगोरा घाटी है, चित्रधारा है, ये सब देखे ल मिलिस मोला। वहाँ के बहुत हसीन वादी है, तो वहाँ शूट करे में बहुत मज़ा भी आइस हे, सुग्घर भी लागिस। भाई देखो, इसे कि जब आसपास के माहौल बने होथे, तो जब हम कोनो काम करथन, तो ओखर मजा घला डबल हो जाथे। ऐसे ही संगवारी हो कि एक्टिंग के बात करत हन और फिल्म के बात करत हन, तो ये बताओ कि आप मन अपन जेन रोल रहिस, ओखर तैयारी कैसे करत रहे? हमर रोल ह, जैसे फिल्म में स्क्रिप्ट मिलिस हे, तो ओला हम ह रोल ला याद करेन, थोड़ा से रियाज करेन। रियाज करे से का होथे, हमला एक्टिंग करे में सुविधा हो जाथे। बोल याद है तो अपन हम जो भाव पक्ष है, भाव पक्ष सामने कला पक्ष में ज्यादा ध्यान देथन, तो बेहतर एक्टिंग हो जाथे। तो संगी हो, बात ऐसे है कि एक कहावत है, "करत करत अभ्यास की जनमती होत सुजान, रसरी आवत जात ही सिर पर परत निशान।" तो ऐसे है संगी हो, बात आपके बिल्कुल सही है, मैं सहमत हूँ कि अभ्यास करत करत ही वो चीज में हम जान डाल सकते हैं। ये तो होइस एक्टिंग के बात। अब फिल्म के शूटिंग के समय म कोनो ऐसे घटना जेन आप मन हमर संगवारी मन ला बताना चाहत हो? फिल्म के शूटिंग के दरमियान जगदलपुर में रहेन ना, तो एक शूटिंग के दरमियान फाइट सीन रहिस हे। तो फाइट सीन में होइस का, टेबल लगे रहिस हे ढाबा में, अउ कुछ दारू वारू के रोल रहिस हे वो जगह। तो वो लोग कलाकार ला बोले रहिस हे जो डांस, मतलब फाइट में आए ला, कि टेबल ला धक्का देना है ऐसे करके। तो वो धक्का नहीं दे के ना टेबल के ऊपर गिर गए। तो अच्छा। कांच ना टूट गए, और कांच टूटिस का ओकर पीठ में ना अंदर घुस गए। तो खैर शूटिंग तो चलत रहिस हे, और शूटिंग जैसे तुरंत वो कांच घुसिस के पता चलिस ना, और तुरंत ना गाड़ी में लेके हॉस्पिटल लेगिस, तुरंत वो छोटे से रहिस हे, ओला सिलाई करिस हे वो। हाँ, लेकिन ओकर जज्बा देखे में, वो वापस टांका लगे के बाद आके कथे, "सर, मैं मतलब शूटिंग में खड़े हूँ सर, मोर रोल हे," ऐसे। तो किस, "नहीं तो टांका हा खुल जाही, तेन साइड में फिर आ," ऐसे किस। संगवारी हो, ये बात बिल्कुल सही है। देखो, एक तो का होथे कि काम करबो तो कभू कभू दुर्घटना घला हो जाथे, फिर ऐसे है कि साथ वाले संगवारी मन जब बने हे ना, तो वो बात के ध्यान रखथे कि साथी कलाकार ला कोनो प्रकार के दिक्कत झन होवय। और रहिस बात भाई रोल के, तो ऐसे है कि हम कलाकार मन अन, हमर रोल छोटे होवय या बड़े होवय, हमला अपन कलाकारी के मौका दिखाए के जेन बेरा मिलथे, वो हमर बर बड़ महत्ता रखथे। अच्छा, ये तो होइस आपके फिल्म के बात। अब ये बताओ कि जैसे अपन बोले आप मन एल्बम करथव और गाना घलो गाथव। हाँ, गाना भी गाथव। तो गाना तो सुने ला पड़ही ना भाई, तो एक आध गाना हमर संगवारी मन ला घलो सुना देतेव अपन आवाज में। हाँ, गाना तो वैसे छत्तीसगढ़ी गाना गाए हे, अलबेला संगी मोर में करे रहेंव एल्बम। तो अभी मोर पंचमी के दिन एक गाना जस गीत गाँव, जो मोर गाँव के जरही दाई हे, ओकरे गाना हरे जो रिलीज होइस हे अभी पंचमी के, तो वही गाना लगे। बिल्कुल। जरही दाई तै विराजे मोरी सांकरा गाँव में, जरही दाई तै विराजे मोरी सांकरा गाँव में, मोरी सांकरा गाँव में, मोरी सांकरा गाँव में। जरही दाई जय हो, जरही दाई तै विराजे मोरी सांकरा गाँव में। हम मनाथन तोरे चरण में अर्जी विनती लगाबो, आनी बानी के दुख दरदी के गोठ ला गोठियाबो। हमोला आशीष देबे ओ दाई, हमोला आशीष देबे ओ दाई, तोर मया के छाँव में, तोर मया के छाँव में। जरही दाई तै विराजे मोरी सांकरा गाँव में, जरही दाई तै विराजे मोरी सांकरा गाँव में। मोर गाँव में ना एक जरही दाई हे, ओकरे गीत हरे। संगवारी हो, गीत बड़ सुघर हे। अउ ऐसे भाई कि ये एल्बम अभी अभी रिलीज होए हे, तो आप मन ले निवेदन हे कि एला देखो अउ सुनो, आप मन ला बड़ सुघर लागी। तो ऐसे ही संगी हो कि हमन बात करत हन फिल्म बाली फूल के, तो आप मन ये बताओ कि फिल्म बाली फूल ला अभी अतना सारा अवार्ड मिले हे, हाँ। तो कैसे अनुभव होथे आप ला, कैसे फील होवत हे आप ला? बाली फूल welcome to Bastar ला अभी नेशनल अउ अंतर्राष्ट्रीय 22 अवार्ड मिल गए हे फिल्म रिलीज होए के पहली, थिएटर में फिल्म लगे के पहली। तो ये फिल्म हा तो ऐसे फिल्म में अभी काम करे हूँ मैं, अभी बहुत सारा फिल्म देखे हूँ, छत्तीसगढ़ी फिल्म देखत आथों छइयां भुइयां से लेके आज तक, लेकिन ऐसे फिल्म में पहली बार काम करे हूँ और पहली बार अब मतलब देखे ल मिलही। बाली फूल welcome to Bastar, Bastar के हसीन वादी में बने हे, साथे साथ पिक्चर में कुछ समस्या हे, ओकर समाधान हे, एकर बारे में पूरा फिल्म हा निर्माण करे गे। हमार जो अजय अग्रवाल हे, हमर निर्माता हे, हमर निर्देशक हे डॉक्टर पुनीत सोनकर जी हे, ओकर निर्देशन में ये फिल्म हा पूरा निर्माण होए हे। संगवारी हो, बस्तर एक ऐसन सुंदर जगह हे जहाँ के हर दृश्य ला देख के मन एकदम खुश हो जाथे। फिर ये हे कि भाई कथे ना कि फूल के संग म कांटा घला होथे, तो वहाँ जेन समस्या हे वो सरी समस्या ये फिल्म ला आप मन ला नजर आही। और ये हे कि समस्या के संगे संग जैसे कि अभी भास्कर भाई ह बताइन कि ओकर समाधान घलो आप ला देखे ला मिलही। तो ऐसे ही संगी हो कि ये फिल्म म हर कलाकार कैमरा के आगू होवय, फिर कैमरा के पाछू होवय, जम्मो झन के बड़ मेहनत हे। संगे संग आप ला जैसे अभी हमारे भास्कर भाई ह बताइन कि यह 22 अवार्ड राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर म जीत चुकी हे, तो भाई कोनो तो बात होही फिल्म म। तो भाई हमन तो यही कहिबो कि 18 तारीख की ये फिल्म रिलीज होवत हे, तो आप जम्मो झन ला सब परिवार ये फिल्म ला देखे बर आना हे। संगी हो, का हे ना कि हमर छत्तीसगढ़ के फिल्म हे, छत्तीसगढ़ के फिल्म हे, छत्तीसगढ़ के हमर कलाकार मन काम करे हे। वैसे भाई कि जब छत्तीसगढ़ के फिल्म हे अउ कलाकार मन काम करे, तो छत्तीसगढ़ के जेन वासी हे, ओखर मन ले पूरा निवेदन हे, ओखर मन के फिल्म देखे बर ओमन ला न्योता हे कि जरूर फिल्म ला देखो। तो हम आगू बढ़थन भास्कर भाई संग गोठ बात म। अच्छा भास्कर भाई, फिल्म के निर्माण की बात हे। अब ऐसे हे कि देखो, पहली बार आप मन ऑडिशन देव अउ आपके सिलेक्शन हो गे, फिर आप मन के जो किरदार हे, ओकर जब आप मन के पहली बार शूट लगिस, तो वो दरी आप मन के मन में का चलत रहिस? पहली बार जब मैं शूटिंग में कैमरा के सामने में आऊँ, तो थोड़ा सा डर तो रहिस हे, पर मैं रंगमंच में काफ़ी सारा रोल कर चुके रहे हूँ। मैं जैसे नाचथों रंगमंच में, स्टार्टिंग में लड़की के साथ स्वागत गीत में नाचथों, ओकर बाद में जोक्कड़ी भी करथों, ओकर बाद जो भी रोल मिलथे, ओला करथों। तो मैं ह अतना मंच दे हूँ, लगातार हजारों मंच दे हूँ, मान के चल। तो थोड़ा से फेस करे बर उतना तो डर नहीं लगिस हे। हाँ। मने ऐसे हे भाई कि देखो, ये बात तो सही हे कि पहली बार कोनो काम ला करबो तो थोड़कुन मन मा घबराहट तो होथे। फिर यूं हे कि भाई जब कलाकार संगवारी मन ऐसे हे कि जिन मन आप मन ला सपोर्ट करथे, तो वो घबराहट वैसने दूर हो जाथे। अच्छा भास्कर भाई, ये तो होइस आपके फिल्म की बात। फिर ऐसे हे भाई कि अभी बचपन की बात होइस, फिल्म कैरियर की बात होइस, तो भविष्य में आप मन का करे के विचार करत हव? भविष्य में फिल्म लाइन में आगे बढ़ना हे मोला। जो भी रोल मिल जाए, जैसे छोटे बड़े जो भी रोल, कलाकार ला रोल छोटे हो या बड़े हो, हमला जो भी रोल मिलथे, बड़े से बड़े रोल भी मिलही, ओला हम हा निभाबो, छोटे से छोटे रोल मिलही, ओला निभाबो। और साथे साथ में हा यही फिल्म लाइन में आगे बढ़े के प्रयास करत। संगी हो, बात बिल्कुल सही हे। कलाकार जेन होथे ना, वो ये नहीं देखे कि ओखर रोल कतना बड़े हे। कलाकार ये सोचथे कि रोल छोटे से होवय, फिर बड़े होवय, ओमा ओह जान डारे के पूरा प्रयास करथे। पर ऐसे हे कि हमन तो गोठ बात करबो, तो ऐसे हे कि बात अतना बाढ़ जाही कि जेन बेरा हे वो ऐसने पहा जाही। फिर ऐसे हे कि गाना, गीत, संगीत तो होना जरूरी हे। तो भाई ऐसे हे भास्कर भाई कि जाती बिराती हमर संगवारी मन ला ये फिल्म के ही एकाध कोनो गाना अपन आवाज में सुना दो। हाँ, संगी मोर संवरे हवय दुल्हन सही खलिहान, हरियाली बगरे हवय, खींचत हवय मोर धियान। संगी मोर संवरे हवय दुल्हन सही खलिहान, हरियाली बगरे हवय, खींचत हवय मोर धियान। नदिया अउ कछारे, तरिया कहूँ खारे, मोही लेवत हे धियान। संगी मोर संघरे हवय, अरपा पैरी के उफान। देवभोग म बगरे हीरा, बलौदा म सोना खान। देवभोग म बगरे हीरा, बलौदा म सोना खान। महामाई नाम हे, तीरथपुरी धाम हे, सबरी के मिलथे परमान। संगी मोर संवरे हवय, दुल्हन सही खलिहान। हरियाली बगरे हवय, खींचत हवय मोर धियान। हरियाली बगरे हवय, खींचत हवय मोर धियान। बड़ सुग्घर। तो संगवारी हो, ऐसे हे भाई कि जेन फिल्म के गाना अतना सुग्घर हे, अब ये विचारो फिल्म कतना सुग्घर होही। तो ये बात हे कि भाई अब जाए के बेरा हे, तो भाई हम तो यही कहबो कि 18 अक्टूबर के फिल्म हा आप मन के नजदीकी सिनेमा घर मा आवत हे। तो ये फिल्म ला देखे बर आप मन ला सपरिवार नेवता हे, झारा झारा नेवता हे। हमर भास्कर भाई ओमा काम करे, ये फिल्म के अब्बड़ अकन कलाकार हे, जेखर मन ले धीरे धीरे करके आप मन ला हमन मिलवाबो। तो चलो थोड़कुन विराम बाद फिर मिलबो। तो दव बिदा, जम्मो संगवारी मन ला ये कहिबो कि स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो, परिवार संग रहो, खुश रहो। अउ हाँ, सबो झन ला हमर राम राम।